जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। मोर सीजी के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी, बहुत दिन के बाद मैं ब्लॉग ला डारत हूँ, काबर कि मोला टाइम नहीं मिलत रहिस हे लॉन्ग ब्लॉग, लॉन्ग वीडियो बनाए के, तो अभी बनाए हूँ और डालत हवो। तो चलो आप मन हा देखू और शुरू से आखिरी तक देखू और मया दुलार बनाए रखू और सपोर्ट करे बर झन भुलाहू संगवारी हो। संगवारी हो, फिर देखो, चलो, अब मैं हा बनाने वाला हूँ रोटी, और अभी रोटी बनात हूँ, तो चलो, आटा वाटा सानत हवन संगवारी हो। अब हमन जाने वाला हन कहाँ, तेला आप मन ला बताबो, और काबर रोटी बनत हे, तेहू ल बताबो। तो चलो, देखो, एदे आटा वगैरह ला सानत हे और कटिंग भी करत हे, काबर के मोर लइका मन काटत हावे। एक झन में बहुत सारा रोटी बनाए ल बहुत लेट लगथे संगवारी हो, तेकर सेती मैं हा अभी रोटी कटिंग करात हूँ। अउ मैं बनाहूँ, अउ ये मन सब, मतलब, दो तीन प्रकार के रोटी बनत हावे, तो थोड़ा सा लेट लगही ये ह। तो तेकर बर मैं ह ये मन ला बुलाए हवों, अउ नमकीन बनही, अउ कटनी बनही, अउ ये रोटी ला मैं पकड़ के जाने वाला हूँ संगवारी हो मोर ससुराल, काबर कि मोर ससुराल के मन ह अइसने मोला रोटी मंगाए हावे, अउ अपन तोर हाथ से लाबे केहे, काबर कि तोर से ज़्यादा अच्छा बनथे करके, तो मैं एला बनात हूँ। अउ ए साइड मैं ह बना बना के निकालत हवों, देखो एदे रोटी। तो कोन कोन ला आथे संगवारी हो कटवा बनाए बर, मोला कमेंट में बताहू, काबर कि सूजी या मैदा वाला कटवा ज़्यादा अच्छा लगथे मोला, ओकर सेती मैं वैसी वाला बनात हूँ। अउ सब ला एक ही साथ बनात हूँ। ओकर बाद जस्ट बाद में नमकीन वाला कटनी भी बनाहूँ मैदा से। अउ ये सब ला लेके मैं ह अपन चलने वाला हूँ अपन ससुराल। अउ देखो, बहुत सारा बनत हे, तेकर कारण बहुत झन लागत हावे। अब पूरा 1-1.5 घंटा हो गए बनत बनत, काबर कि थोड़ा सा गैस में लेट लागथे संगवारी हो, थोड़ा थोड़ा बनाए बर लगथे। अउ ऐसे चूल्हा वाला बड़े कढ़ाई रथे, ओमे ज़्यादा लगथे। तो देखा, एदे बनात हूँ तेला, आप मन ला दिखात हूँ मैं ह का का ले हूँ तेला। तो संगवारी हो, ये सब चीज़ ला लेगे बर मैं ले हवों। ये देखो, ये का चीज़ हरे तेला, एला हमर साइड बोलथे तेंदू। अउ आप मन का बोलथो तेला कमेंट में बताहू। ये तेंदू ला मैं लेके जाए वाला हूँ। अउ बहुत सारा ऐसे चीज़ ले हावे तेला दिखात हूँ। ये हरे, अउ ये हरे सीताफल, जेला मैं अभी टुकड़ा करे रहे हूँ आधा, अउ हावे एक ठो ल खाहूँ, मीठा हे करके नहीं करके चेक करत रहे हूँ। तो एला भी लेके जहाँ। तो चलो अभी एदे मतलब सब ला पैकिंग करे बर तैयारी करत हावों, काबर के जाने वाला हूँ मैं ह तेकर सेती। तो आप मन देखो, मैं आप मन ला दिखावत हावों सब चीज ला, बैठ के का का हवे तेला पैकिंग करत हावों तेला। अउ एदे नीचे में रखा संगवारी हो ये जगह सब ला, फिर आप मन देखहू सब चीज ला। अउ ये देखो, बहुत सारा तेंदू, पपीता अउ राम सीताफल, ओदे सब चीज ला मैं ह पैक करे बर निकाले हावों। काबर थोड़ा थोड़ा हे संगवारी, बहुत महंगा के जमाना हरे। तो देखो, एक एक ठो करके मैं दिखावत हूँ, सब ला नहीं निकाले हावों, अभी सब ला पैक करहूँ। अउ ये पपीता पके रहिस हे, तेकर सेती थोड़ा से हल्का से कच्चा रहिस हे, ते होत रहिस हे। अउ ये हरे केला, मैं सब चीज ला अभी पैक करने वाला हूँ। अउ ए बेर भी हरे संगवारी हो, बहुत ज़्यादा टेस्टी मीठा बोइर हरे एदे। तोला भी मैं ह पैक करत हावों। तो चलो, मैं पैक करहूँ। ए हरे चना बूट, काबर के सब चीज़ ला पैक करके लेके जाहूँ। अउ कहाँ जाने वाला हूँ? मैं जाने वाला हूँ संगवारी हो अपन ससुराल। अउ ससुराल जाने वाला हूँ। ए देखो, रोटी बने हे तेला दिखावत हूँ। अउ थोड़ा थोड़ा मीठा नमकीन एमा एतका सब ला मैं ह रखहूँ संगवारी हो, ज़्यादा ला जोरे हूँ। अउ थोड़ा थोड़ा रखत हूँ, तेला मैं ह दिखावत हावों। अउ ये सब ला लेके मैं जाने वाला हूँ मोर ससुराल। तो संगवारी हो, बहुत दिन से मतलब बोले रहिस हावे मोर देवरानी मन रोटी लाबे, रोटी लाबे करके, तो ओकरे बर मैं पैक करत रहे हवों सब ला, काबर कि उहाँ बर बने रहिस हावे रोटी। अउ ये साइड देखो संगवारी हो, हमर बच्चा मन कैसे पढ़त हे तेला, रात में ट्यूशन में मस्ती मारत मारत पढ़त हे। कैसे ले टुरा? याद करके आऊँ का ड्रेस याद नहीं करे हस? मैं भुला दे हूँ, माफ कर दे। इसे हो दे। हाँ। मैडम जी पढ़ाते हुए। हाँ, बता, हाँ? छपरिया। हाय। छपरिया। ओ दे, छपरिया खाथे तो ये देखो बच्चे लोग हमारे। मॉनिटर, टीचर को वैसे नहीं बोलते। मैडम बुला रहे हैं आपको। मैं जाऊंगा। नहीं जाऊंगा। चल बता, ABCD। ए। गधा टीचर है जी इन लोग। गधा, गधा। ये, रे, तुम लोग काहे के लिए कर रहे हो? बच्चे का, एक दिन बच्चे का बेस्ट चॉकलेट दिखा दो। हाँ। चॉकलेट। Little grains of sand. हम भात खाई स्कूल आ गए। पूरी बना जानथे, अच्छा अच्छा वाला बोलबे। गहरा समुंदर गोपी चंदन, गहरा समुंदर गोपी चंदन। बोल मेरी मछली कितना पानी, इतना पानी, इतना पानी, गहरा समुंदर गोपी चंदन। बोल मेरी मछली कितना पानी, इतना पानी, इतना पानी, गहरा समुंदर गोपी चंदन। बोल मेरी मछली कितना पानी, इतना पानी, इतना पानी। चल। ताली पीटो। एक एक एक, नख हमारी एक, दो दो दो, हाथ हमारी दो, तीन तीन तीन, ऑटो के पहिया तीन, चार चार चार, कार के चक्का चार, पाँच पाँच पाँच, हर उंगली में है पाँच, छः छः छः, चींटी की टांगे छः, सात सात सात, हफ्ते में दिन है सात, आठ आठ आठ, आठ आठ आठ, मकड़ी की टांगे आठ, नौ नौ नौ, मेरे पास रुपये हैं 9, 10 10 10, हो गए पूरी गिनती। ते भाग जाते।